महासमुंद के बसना म काली रात किन होइस 17 दुकान म एक संघरा चोरी। लाखों रुपए के नकदी अउ कीमती सामान मन ह गायब हो गे हवे। महासमुंद जिला के बसना थाना क्षेत्र में जनपद पंचायत बसना से लेकर के तहसील कार्यालय बसना के बीच में लगातार 17 दुकान के शटर तोड़े की घटना सामने आए हे। काली रात करीब 1 बजे से 2 बजे के बीच में ये घटना होइस हे, जेमा चोर मन ये घटना ला एक साथ मिलके अंजाम दीन हे। पुलिस के कहना हे कि दुकान तोड़े के घटना के पीछे ओमन मन के पहले से ही कुछ जानकारी जरूर ओमन के पास रहिस हे। यही पाय के एक साथ 17 दुकान में चोरी के वारदात ला ओमन मन अंजाम दे में सफल हो गिन। ये जम्मो दुकान से नकद रुपया के संगे संग कीमती सामान के चोरी करे गे हे और शटर तोड़े बर लोहा के भारी औजार के भी इस्तेमाल करे गे हे। दुकानदार विनोद अग्रवाल और सुरेश मोहंती मन बताइन कि उनकर दुकान से काफी सामान और नकदी चोरी करे गे हे। रात के मेरे कैमरे में दिख रहा है कि पांच आदमी आए, बाहर में पहले देखे ये लोग, उसके बाद ये लोग मेरे शटर को तोड़े हैं, शटर तोड़ के अंदर घुसे हैं और छानबीन किए हैं कहाँ कहाँ पैसा रखा है करके। मेरी दुकान में 2-3 हजार रुपये चिल्लर नोट था, 10, 20, 50 का नोट था, जिसको ले गए हैं। उसके बाद ये बाहर निकले हैं, बाजू में शोरूम में घुसे हैं, वहाँ का शटर तोड़े हैं, वहाँ पर इनको कुछ नहीं मिला वहाँ पर। उसके बाद ये बाहर निकल के मेरे लाइन में आगे बढ़ गए और तहसील ऑफिस साइड करीबन बसना में लमसम 17 शटर टूटा हुआ है, जो कि वहाँ पर आज मेरा अनुमान है कि करीबन 2.5-3 लाख रुपया की चोरी हुई है, पर मेरे यहाँ सिर्फ 2-3 हजार रुपया चोरी हुआ है। फिलहाल पुलिस ये सब मामला में रिपोर्ट लिख करके आरोपी मन के तलाश शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।